हरे कृष्ण, हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण, हरे हरे। हरे राम, हरे राम, राम राम, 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 हरे हरे। हरे कृष्ण, हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण, हरे हरे। हरी नामेरी आज हवास कर, हरी नामेरी आज हवास कर, पुन्हा येनी आता होतो चक्कर। पुन्हा येनी आता होतो चक्कर, पुन्हा येनी आता होतो चक्कर। बोलो, बोलो राम, राम राम, हरे हरे। हरे कृष्ण, हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण, हरे हरे। हो, वा, वा। गमाया पडो तेरो जन्म गाम, गमाया पडो तेरो जन्म गाम। जायरा हमें ना वो मृत्यु गामे। जायरा हमें ना वो मृत्यु गामे। जायरा हमें ना वो मृत्यु गामे। बोलो, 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 राम, राम राम, हरे हरे। हरे कृष्ण, हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण, हरे हरे। तारे कन प्रभु कराया अरदास। ओ, ए तारे कन प्रभु कराया अरदास। वाह भाई। आजो आजो प्रभु रंग बरसाना। आजो आजो प्रभु रंग बरसाना। आजो आजो प्रभु रंग बरसाना। बोलो, बोलो, बोलो राम, राम राम, हरे हरे। हरे कृष्ण, हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण, हरे हरे। हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। हरे कृष्ण, हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण, हरे हरे। आम्ही जातो आमुच्या गावा, आमुचा राम राम घ्यावा. आता नाही येणे जाणे, सहज खुंटले बोलणे. आजवर होतो तुमच्या गावी, आता कृपा सुद्यावी. हरी विठ्ठल बोला तुका, जातो वैकुंठाला. अशा प्रकारची आजवर होतो तुमच्या गावी, आता कृपा सुद्यावी. आपण ते छोड जायवाळ. जसे प्रकारे ते सज्जनो साथियो जायवाळ छा, काई रे आळो, जना हमार राजू महाराज बडे आछे प्रकारचे प्रमाण दिनो की हाय सारी साधू संत के मेले तर, क्या लेके आया जग में, क्या लेके जाएगा, क्या लेके जाएगा, दो दिन की जिंदगी है, दो दिन का मेला. वा, वा। जत्रा छ, आणि जत्रा म्हणजे जवानी छ महाराज। वो जवानीरे माई असे कार्य करन चले जावा। साधू संत के मेले छ, हाई शरीर थकतो छ। सुरेश भिया, हाव। दन निकळो एक दन डुबच। डुबच, डुबच। ई माईक एक दन खराब वेवाळो। हाव ने। ई मंडप एक दन खराब होच। तू न म बी। आपण बी जायवाळ छा। एक दन वाघ सिंह वो भी हार जाहे। एक दन वाघ सिंह वो भी हार जाहे। समयरो भरोसो छेनी, कत पलटी मार जाहे। समयरो भरोसो छेनी, कत पलटी मार जाहे। समयरो भरोसो छेनी, कत पलटी मार जाहे। एक दन वाघ है। एक दन वाघ। वा। एक दन सिंह। ऊ भी हार जाय। जंगलेरो राजा कुण रछ? हा, वाघ छ नी। सिंह रछ, सिंह। हा, सिंह। पण सिंह एक दन जर थकगो, एक दन जर हारगो, तो कतरी कतरा दबाव। हाव। साळ्या बी मजा। म्हणजे कतरी कतरा पण ओर मजा लागते। थक जा। हा। शरीर थक जाय। ओरे करता साधु संत के मेलेच, चांदी सोने वाले सुन लो, एक दिन ऐसा आएगा। हा। धन यौवन और माल खजीना यहीं पड़ा रह जाएगा। चर्चा होगी गलोगली। चर्चा आज करन चले जावा रे, जीवन बार बार छेनी। करन एक दन वाघ सिंह, ओ सिंह राजा है। वा वा। एक दन वाघ सिंह, ओ सिंह राजा है। जगेरो भरोसो छेनी, गणपति मरता है। जगेरो भरोसो छेनी, गणपति मरता है। गुरु वशिष्ठ महामुनि ज्ञानी केरो भविष्यवाणी। वा भाई, वा वा। श्री राम तो वन भोगिया किस्मत पलटी खाई। आहा। राजा दशरथ प्राण त्यागी है, राजा दशरथ प्राण त्यागी है, वाणी खरी देता है समय। भरोसो छेनी, गणपति मरता है। जगेरो भरोसो छेनी, गणपति मरता है। वा वा। एक दन वाघ सिंह, ओ बिहार जाए। जगेरो भरोसो छेनी, गणपति मरता है। जगेरो भरोसो छेनी, गणपति मरता है। राजा हरिश्चंद्र राणी तारामती रोहिदास तेरी कहानी। वा वा। काई खेळल तो मारो दादा तिन्ही दीवस जाई। शाबास। एक हरिजन एक ब्रह्मा घर, एक हरिजन एक ब्रह्मा घर, एक कुबजा घर जाए समय रो भरोसो छेनी, गणपति मरता है। समय रो भरोसो छेनी, गणपति मरता है। ये भजने बदल हमारा विलास महाराज, हमार मित्र सामती 51 रुपया, 10 रुपया, धन्यवाद। सेवालाल महाराज सुखी रखाणु करन। गुरु वशिष्ठ महामुनि ज्ञानी केरो भविष्यवाणी, श्री राम तो वन भोग्य किस्मत पलटी खाई। एक दन दशरथ राजान सुद्धा चार सुपुत्र रेर बादेरे माई महाराज आवडा अयोध्यापति राजा दशरथे सुद्धा प्राण त्यागणु लागे, त्यागणु लागो। हाव। पण तमा हमारो कुणसो मरण कन आय। हा। एक लोक कोरोनाम चले गे। पतो कोनी लागो महाराज। पण आपण मोत कू आय, काई गॅरंटी छेनी, वडका जीव छ जेताणी नाम भज लेणो, पण हसते हसते मर जाणो। करन बाबा, राजा भरतरी राणी पिंगळा महलो में सुख पावे। ए वा वा। राजा भरतरी राणी पिंगळा महलो में सुख पावे। शिकार करेन राजा भरतरी जंगले माही जावे। गोरखनाथ गुरु या तो बढ़िया, गोरखनाथ गुरु या तो बढ़िया, राजा जोगी बण जाए समय रो भरोसो छेनी, गणपति मरता है। समय रो भरोसो छेनी, गणपति मरता है। विठ्ठलराव सभापती साहेब, ये हमार साहेब सामती 51 रुपया मळस जे धन्यवाद। राजा भरतरी राणी पिंगळा, ई बी महले माई वेती, पण एक दन सुद्धा और राजा भरतरी जोगी बणू लागो। सज्जनो साथियो, कुणसो दन कन आय काई गॅरंटी छेनी। छेनी। साधु संत के बोले, दनेती दन देह घटे वाळो, क्षणे माई काळ थप मारे वाळो, मत अभिमान करो जीव पाम। वा, वा, वा। जीव पामणो। अज ओरे करता सेती मोठो रोग जर वे तो अभिमानेरो छ। हा। हमार समाजेरे माई अब व्यसन वाढगी, फॅशन वाढगी, मर्यादा कमी वेगी महाराज। होय। मर्यादा छेनी, भजनी भाईर मर्यादा तुटगी। तुटगी, तुटगी। भाई भाईर मर्यादा तुटगी। वा। सासू बोडीर मर्यादा तुटगी। फॅशनेरो जमानो आवगो, विज्ञानेरो युग आवगो। हा। पण जीवनेर माई सज्जनो साथियो, संतेरो संगत करला, आछे विचारेर आज गरज छ महाराज। जो विचारेर माई, विचारेरो धन जो कमा लीदो, वा। सात पिढी कमा लीदो। नी तो आज देखा तो हम बाप मेहनत कीदो, साल घालो, मजुरी कीदो, आणि वो टाइमे नागमणी एकी बनेले पर दन काढो। आणि आज ओरो छोरा एक मोबाईल 15-15 हजारेरो खिसे माई घालरो छ, रप्यार कमाई है शोकांतिका छ मारा समाजे माई। पत्तम क्यो महाराज, जसो युग रे वसो वागणू लागे। वागो, बदलेम कोनी केरो। पण आपण कधीतरी आपण कमाई दखाळा, आपण कधीतरी आपण कष्ट करत दखाळा, आपण कधीतरी होतकरू बणा, कधीतरी आपण शिक्षणेर माई आंगा बढ जावा। ई आजेर गरज, काळेर गरज छ महाराज। करताणी धन्यवाद। हा, हमारो लिंबाजी महाराज, एने संत 21 रुपया मळच, जेर धन्यवाद। सेवालाल महाराज सुखी रखाणू। करताणी आजेर गरज छ सज्जनो साथियो, साल मीना भरन र बेला करन बांधो रे संसार। विसरू नको रे आई बापाला, झिजविली त्याने काया, काया झिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया रे वेड्या। विसरू नको तू त्या माता पित्याला, वा, त्या आई बापाला। याडी बाप हाई दैवत छ सज्जन। हा। याडी बाप हाई देव छ। वा रे। देवेरो स्वरूप छ। हा रे। देवेर छाया छ। जसे प्रकारे ती याडी आणि बाप हाई बेटा पर उपकार करमेलो, उपकार। कतरा उपकार किदो? कतरा उपकार किदो? विचार करन देखा। बारक्यापणे ती याडी उपकार कतरा किदी आपणे पर। कराई बॉन्ड लखन लिदी कोनी। कोनी। कराई काई करन लिदी कोनी। कराई कायदेम आपणे बांधन लिदी कोनी। कोनी, कोनी। हो, निष्काम आपण उपकार किदी आपणे। निष्काम भक्ती किदी। निष्काम। आपणे कतरा जण, वो आपण सेवा कतरा जण किदे। हा। गुरुजी आंगा याडी बाप बेटार सेवा कररो, आज भी कररो छ। बेटार बापेन जर लकडी खांदा हाते माई जर विये, तरी वो घर तरी समाळरो, वो बेटा बेटार सेवा कररो महाराज। कशा सारू कररो छू? शेवटी म काई जण बेसत नाही जागे पर, आखीती कोनी दखाव, गोडाती कोनी, पगेती कोनी चालतू आव, हातेती कोनी खातू आव, वो टाइम फक्त चार जण मारो बेटा मार सेवा करी चाय। अन वोर परतफेड आपण जर चार जण न करते विया, तो आपणे सरीक अभागी मनख्या जगेर माई दुसरो कोई छेनी। हो, वो आपण आयुष्यभर, अरे 7 वर्षच कोनी, आपण जते ताई याडी बापेर आखीती दखाव छ, वते ताई बेटार सेवा करेवाळ जीवनेर को धरतीर पुटे पर फक्त याडी आणि बाप तीच छ महाराज। कारण साल मिन्हा भरन वेढा करन बांधो रे संसार, वंदुरो फिटेनी रे उपकार। कारण बाबा, याडी बापे पर ध्यान, ध्यान। माता भुले बेटा, सारे दादा। अरे भाई बोला। अरे करू मोहि देवन माना, माता दुखारे, वो दुरो माना। अरे, अरे, वाह। देव हो तो भरन। वा रे, वा रे। वा भाई, वा भाई, वा। करन भिया, जीवनेर माई याडी हाई घरेरो मांगल्य छ, बाप हाई घरेरो अस्तित्व छ। याडी हाई आसुरी धार छ, बाप हाई स्वयंभूरो घाट छ, पण केन कळरो छ। याडी हाई गंगा छ, बाप हाई समुद्र छ। याडी हाई गंगा छ, बाप हाई समुद्र छ, समुद्र छ सज्जनो। जीवनेरे माई याडी बाप दैवत छ। अरे साधू संत के मेले छ। काई? आपुल्या हिता ऐसे जो जागता, धन्य माता पिता तयाची. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा. जे बालबच्चा याडी बापे सेवा करच, वत पांडुरंग आताणी हुबर जाव छुटे पर, हाई काई शास्त्रेर वात खोट छेई, शास्त्र पुरावा देरो, शास्त्र पुरावा देरो छ। करन जीवनेरे माई याडी देवेती बी थोर, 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 याडी, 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 देवेती बी थोर, याडी देवेती बी थोर, याडी देवेती बी थोर। अरे भाइयो, सोनेर दुकाने वाळेती सदारो तो सोने वाळे मारवाडी कतराई दोस्तानो करो। कुछ भर सोनो फुकट पडेनी रे। कुछ भर सोनो देनी फुकट। कपडा दुकाने जा, कपडा वाळे सोबत दोस्तानो कर लो। 1 मीटर कपडा फुकट कोनी मळेवाळो। जीवनेरे माई फुकट कोई केनी देवाळो छे। फक्त फुकट दूध बराबर दे माई याडी छ याडी। कुण छ? याडी छ। करताय जीवनेर माई महाराज याडी देवेती बी थोर, याडी देवेती बी थोर, याडी देवेती बी थोर। याडी बापे बिना देव भिकारी, ओरे बिना छेनी जगे कैवारी। वा भाई, वा भाई। ही देवी उपकार। याडी देवेती बी थोर, याडी देवेती बी थोर, याडी देवेती बी थोर। झाडेरी जशी एडी थंडगार, मतो याडी बापेरो आधार। वा वा। मोरो देवर उपकार। याडी देवेती बी थोर, याडी देवेती बी थोर, याडी देवेती सुरेश भैया, साधू संत हो ना, बरे, बरे क्रोधाची हाक मारे। आकारे रे। आई माझी मायेचा सागर हो, दिला तिने जीवनाला आकार। वा, वा। क्रोधेती याडीर हाक मारे आणि याडी हाई शब्द महाराज। एकदा जर याडी चलेगी तो याडी शब्द केरो अधिकार छेनी, याडीरो प्रेम आपणेन मळेवाळो कोनी। हा। आपण केनी याडी जरी किया तो आपणे संसार याडीरो प्रेम कोई देवाळ जगेरे माई कोई छेचा। हा। आणि आज मेरे भाइयो, प्रकाश राठोड, हा, याडीरो मोठो बेटा, 51 रुपया, एकनाथ चव्हाण 21 रुपया, सुधाकर चव्हाण 21 रुपया, एकनाथ चव्हाण 21 रुपया, ज्ञानेश्वर राठोड 21 रुपया, एकनाथ राठोड 11 रुपया, कैलास चव्हाण पारेगाव वाडी 21 रुपया, नामदेव चव्हाण वर्दळी 21 रुपया, अरुण आडे 21 रुपया, सोमेश चव्हाण 21 रुपया, बाबुराव चव्हाण 21 रुपया, धोंडराम पवार जांभोरा 21 रुपया, शेषराव आडे याडी जमाई 21 रुपया, बाबुराव राठोड 21 रुपया, विलास आडे करी 21 रुपया, वसंत राठोड 21 रुपया, पवन राठोड यूट्यूब चॅनल 21 रुपया मळस। धन्यवाद, धन्यवाद। ज्यादा वेळ कोनी ल्याळो आणि जीवनेरे माई महाराज, कुंडलिक टोपा 21 रुपया आणि गजानन श्रीराम 11 रुपया मळस। धन्यवाद, धन्यवाद। भेन ठाव लोकर नरोरी झारे वीररिया। भेन ठाव। तो जीवनेरे माई महाराज विषय असो ठिकाणे पर चालू छ, फक्त जीवनेरे माई भेन हाय तर याडीर जागा भरच, याडीर जागा भेनच भरच। पण वो भेन कना भरच? कना भरच सुरेश भेन? हा। कना भरच? समजायर बादे माई महाराज मुस क्रोध करत फक्त। याडी चलेगी नी? चलेगी याडी। तो छेटीती जर कोई आळवी नी, तो ओळख ओळख संबंध छ। हाय वर? बेटी, बेटी छ, बेटी छ महाराज। वा, वा, वा। भेन गळो पकडन रोवा, याडीरी आठवण यावा, वीरा रे। हा। प्रेमा पडी रे देवा, काई लायो लो पगडी रे। वीरा रे, प्रेमा पडी रे देवा, काई लायो लो पगडी रे देवा। वीरा रे, प्रेमा पडी रे देवा, काई लायो लो पगडी। क्या बात। देवा।